काई छ, मा डोकरा केतो तो। हा। जाओ, जाओ, नर नारी जाओ रे, अमर ए जाओ, जाओ, नर नारी जाओ रे। जना मारो डोकरा केतो तो, जाओ, जाओ, नर नारी, बोडी बेटा तम जाओ। हा। अमरगढ़ धोकन आओ। खरो। ओज प्रमाण हम दर साल जावा छा। हा। अन आज मारो मोटो भाई भी ये बारीन हमार सोबत र। हा। हा, ओर अंग जात पण वो तो हमारे बरोबर रे, हम खादे पीदे, हा, भेटे। हा। अन ओर बाद होटो आवगे। अमरगढ़ेरी महिमा खूब अलग छ। हा। अन अमरगढ़े वाळो जे ध्यान लगान चलेगो छ, हा, हा, तो काई करही कमी कोनी पड़ी छ। खरंच वात। कारण केगो छ, हा। जाओ, जाओ, नर नारी। ये भजन समर्थाने योगेश उत्तम मानवी तांडा, इदुन सामुती 51 रुपया। अमोल पूनम राठोड स्वर्गवासी मातारो पोतो आणि सीते नानक्या पूनम भिया एरो नानक्या छोरा, इदुन सामुती 51 रुपया। गजानन नामदेव जाधव वडगाव, 51 रुपया इनूर सामुती बहुमान छ, धन्यवाद छ भिया। पवन सीताराम आडे धमणगावकर, इनूर सामुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद छ, धन्यवाद छ, धन्यवाद छ। जाओ, जाओ, नर नारी। भजन कछ, जाओ, जाओ, नर नारी जाओ, अमरगढ़ धोकन आओ। हा। अमरगढ़ सोमगढ़ आपणो धाम छ। खरंच। कारण काई कछ, हा। सोमगढ़ेरो धाम बापूरो अमर वेगो नाम। बोल, बोल, बोल। अरे सोमगढ़ेरो। अरे। अंबरगड छ आणि सोत तप किदो ऊ सोमगड छ। सोमगडे माही बापू तपेन बेटो। रजाकारेर काळे माही मोठे मोठे रजाकार आव, बापून खूप त्रास द। खूप त्रास द, बापू पर खूप हेला पाडे। कारण बापूजी वोत अनुष्ठान किदो आणि वोत रिधी सिधी प्रसन्न वेगी। करताणी आज ओरो गामो गाम कीर्ती फेलगी छ। करताणी वो उंडे खोळार माई सिंह बी गरज, वाघ बी गरज। ओसाड भूमी सारी गरज। ओत बापू रो धारो धारो। अब एगो तो 11 वाजेन 10 मिनिट कमी छ, एक आरती लेना। आणि दुःखी परिवार 13-14 दनेती जागरण वेरी छ। आणि यारी सेवा माई लागरे छ। करताणी एक आरती लेना आणि आपण मार्गेन लाग जावा। एक गवळण आरती लेणू लागेल। पण एक गवळण लेलू छू आणि पछ आरती लेना। कारण काही कसं रमेश महाराज। लडी गिडी नाही। लडी करतो। बाबा, अतरी वेळ छेनी नी, घणो वेळ लागच। कारण काही कसं, कान्हा मुरली वजायो रे। पिंजरा बने मा ठाडो कन्हैया। जमुना रे नीर तर मुरली बजायो। खांदे कमलिया हाते लकड़िया। इंद्र मोहो चंद्र मोहो। ब्रह्म मोयो विष्णु मोयो। वरदान दूचू, माणिक महाराज आरती लेले। हा। माणिक महाराज हमारो गुरु छ। हा, शाबास। आणि मोठो महाराज हम दर्जा दे मेले छा। I know. आणि अब हम तो कोई बोला छा, परंतु महाराज हातेती, सोनार हातेती जर कान टोके तो आचरो छ करन। हा, पण वो कान दुखे नी करता। हा। करतानी। हा ना। जय सेवालाल, जय सेवालाल।